संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी होथे एकदम बिहनिया बिहन के बेरा, अउ मैं हा आ गे हूँ मस्त हमर दुकान में, अउ दुकान में आते ही थोड़ा देर बाद में आ गे सुखिया। जय जोहार संगवारी हो, कपड़ा लेके आहूँ। तो संगवारी हो, ये आहे अपन ब्लाउज ला लेगे बर, जो कि मैं सिले हवो। तो संगवारी हो, आज मोर दुकान ला सोमवार के एक हफ्ता हो जाथे खोले, अउ मस्त आज बिहनिया बिहनिया ले ना मैं का बनाहूँ, देखबे देखा। तो संगवारी हो, मैं ह बनाए हवो, देखो, कान्हा जी के कपड़ा, जो कि एकदम न्यू डिजाइन में है। येला बताइस हवे सुखिया कि ये अइसने सिलबे कहिके। ये देखो, ये लाय रहिस हवे नापा, एकदम अच्छा बनथे। ये में इस मुड़ी घुसा देबे इसे ना, तो मस्त ये वाला थोड़ा अच्छा डिजाइन बनथे। अउ ये नाड़ा ला ओकर कमर में इसे बांध देबे तहन। देखो, अभी मैं बना हवो दो ठो, एला तो मैं कल के बना डरे हूँ। ये देखो, अउ एक ठा ये वाला कपड़ा। संगवारी हो, देखो कान्हा जी के कपड़ा कैसे बनाओ, तेला कमेंट करके बताओ, ओकर पसीना छूटत हे। तो संगवारी हो, चलो मिलथन आप मन नेक्स्ट ब्लॉग में, अउ बताहूँ कि कान्हा जी के कपड़ा कैसे बने तेला। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, एला पहिना के भी देखबो। अउ वैसे तो सुखिया घर के हरे कान्हा जी के कपड़ा हा, अउ हमर घर के रहती तो पहिना के देखतो, त वो पहिना के देखही कि कैसे दिखही तेला, वो आके बताही। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़।